हिते मां सां ॿी अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं हैदराबाद मां, जिथे सिंध हाई कोर्ट कारूंझर जबल जे हद मां समूरा कब्ज़ा हटाइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। अदालत 12 कलाकनि में समूरियूं लीज़ूं बि रद्द करे नोटिफिकेशन अदालत में पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। सिंध हाई कोर्ट हैदराबाद बेंच DC थरपारकर खे सुभाणे रिपोर्ट समेत ज़ाती हैसियत में तलब करे वरितो आहे। कारूंझर सदियूं पुराणो तारीख़ी जबल आहे, जंहिंजी बार नीलामी जा नोटिफिकेशन जारी करे ॾोह कयो पियो वञे। अदालत लाॻापियल ऑफिसरनि खे सुभाणे तलब करे वरितो। वधीक ॿुधणी सुभाणे थींदी। अहम ख़बर खां वाक़े आगाह करे रहिया आहियूं। हैदराबाद में सिंध हाई कोर्ट कारूंझर जबल जी हद मां समूरा कब्ज़ा हटाइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। 12 कलाकनि में समूरियूं लीज़ूं बि रद्द करे नोटिफिकेशन अदालत में पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। सिंध हाई कोर्ट हैदराबाद बेंच DC थरपारकर खे सुभाणे रिपोर्ट समेत ज़ाती हैसियत में तलब करे वरितो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूदु आहे हैदराबाद मां आवाज़ न्यूज़ रिपोर्टर नसीर चन्ना। जी नसीर। जी बिल्कुल, सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद कारूंझर जबल जी हदुनि मां समूरा कब्ज़ा हटाइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। जॾहिं त 12 कलाकनि में समूरियूं लीज़ूं बि रद्द करे नोटिफिकेशन अदालत में पेश करण जो हुकुम ॾिनो वियो आहे। जॾहिं त अदालत डिप्टी कमिश्नर थरपारकर खे सुभाणे रिपोर्ट समेत ज़ाती हैसियत में तलब करे वरितो आहे। सर्किट बेंच हैदराबाद में जस्टिस मोहम्मद शफ़ी सिद्दीकी ऐं जस्टिस अरशद हुसैन ते मुश्तमिल डिवीज़नल बेंच कारूंझर बाबति केस जी ॿुधणी कई, जंहिं दौरान सुप्रीम कोर्ट जे वकील सजाद अहमद चांडियो, इशरत लोहार ऐं शक्ल मेघवाड़ अदालत में दलील ॾिना। अदालत में माफ़िना त कारूंझर सदियूं पुराणो तारीख़ी जबल आहे, जंहिंजी बार नीलामी जा नोटिफिकेशन जारी करे ॾोह कयो पियो वञे। अदालत हुकुम ॾिनो त कारूंझर जबल जी आख़िरी नंढड़े पथर खां 2 किलोमीटर ताईं परे ताईं को बि कंहिं बि जबल कटींदड़ माण्हू या कंपनी नज़र न अचणु घुरिजे। शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे त दुनिया में मनता रख ऐं वर्ल्ड हेरिटेज साइट जहिड़ी तारीख़ माग जी खोटाई ऐं कारूंझर जी लीज़ कई वई आहे। उन्हनि ते केस दाख़िल थियणु घुरिजे। अदालत अमलदारनि खां पुछाणो कयो त तव्हां लिखत में लीज़ कैंसिल कई आहे, जंहिं ते जेको सरकारी वकील हुयो उन अदालत खे ॿुधायो त असां वटि अहिड़ो को लेटर न आहे, सिर्फ़ु पब्लिक नोटिस कढियो वियो हो त असां नीलामी कैंसिल कयूं था, जंहिं ते अदालत हुकुम ॾिनो त असां तव्हांखे 12 कलाकनि जो टाइम ॾियूं था। लीज़ खे कैंसिल करण जो नोटिफिकेशन जेको आहे उहो अदालत में जमा कराइण ते तव्हां ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। अदालत हुकुम ॾिनो त 24 कलाकनि में समूरा जेके पथर कटण ऐं खोटाई करण वारनि खे जेको आहे घर भेड़ो कयो वञे। जीअं अदालत ॿुधणी जेका आहे उहा सुभाणे ताईं मुलतवी कई। ठीकु आहे नसीर, वॾी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।